अच्छा माँ, भाई जिस तरह पहले सासरे जाया करदी छोरी अर आजकल सासरे जा, कितना क बदल रहा है जमाना? ये सारा बदल रहा है। ये तो चप दे पहला फोन करके के तैयार पावां चली जा, चप दे माँ बाप ने भी ना बेरा पाटे। हाँ। हाँ। और वो पहले? पहला तो छोरी लुक लुक भीतर कूणा में बैठ जाया करदी बेचारी। हाँ। कदे देख्या भी ना करदा, वे बटेऊ आवा, बाड़िया पर का कूद के भीतर बड़ जांदी। हाँ। हाँ, और फिर वो छोड़न जांदे जी, उसने ऊँट पे बिठाया करदे जी, वो लेके जाया करता। तू भी ऊँट पै आयोड़ी है? ऊँट पै आयोड़ी सी मैं भी। अच्छा। हाँ। अच्छा, तो वा के सौदा था, मेरा नाना उल्टा ले गया था? उल्टा ले गया। किसने ले गया था उल्टा? तन्ने? ना, तेरी मौसी ने। अच्छा, मेरी मौसी ने ले गया था उल्टा। क्या था, पहली बार सासरे जाती ना, क्या? दो तीन बार गई थी, तो फिर न्यू मेरा जी कोनी लागे। दो तीन बार जा ली थी। तो और फिर कौन लेण जा रहा था मेरी मौसी ने? लेण जा रहा था। अच्छा, मेरा जो मौसा, मेरी मौसी का जो बटेऊ था, तेरा जीजा। वो लेके चल्या। वो लेके चल्या। तो ऊँट पर कोनी बैठण दिया, ना अकेले तेरे नाना पकड़ ली। घर ते ही कोनी बैठण दी? हाँ, उड़े ते कोनी बैठण दिया। घर ते ही कोनी बैठण दी? हाँ, छोरी छोरी चढ़ा ली, आगे न चाल पड़े अपना लेके। अच्छा, फिर? पाई पाई गए 3 कोस। 3 कोस। जाके न फिर बोल्या के मन्ने चढ़ लेण दो, ऊँट बिठा ल्यूं। कौन बोल्या? मेरा जीजा बोल्या। अच्छा। बोले, मन्ने जाण दे, तुम जाओ घर ने। हाँ। आज तेरे नाना ने मारी किलकी, न्यू बोले, "गाम राम आइयो रे आइयो, मेरी छोरी ने चोर।"